हालेलुया, हालेलुया, हालेलुया. जायचे दिसा हे मागण्या आम्ही आरंभ करूया बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमेन. आयचो दीस देवान आमकां दिला. सकाळी ताण संजे सर आमकां शाबीत आनी सुरक्षीत देवान आमकां राखून व्हेला. सर वायटांतल्या उगडांतल्या नुवारांतल्या पिडेशिडेंतले आमकां राखून व्हेला. तर आज ह्या देवाक स्तुती करूंक अर्गां दिवंक खंडीत आमकां सलीस जातलें. कित्याक आमकां एक बरवसो आसा, आमकां एक भावार्थ आसा. त्या भावार्था मारिफात, त्या बरवशा मारिफात आमी हे दोळी जिवन आसा. कित्याक ह्या क्रिस्तांच्या वेळार आमी देवाचेर बरवसून आसा. तो बरवसोत आमकां कितेंच वायट जावंक आमकां दिना. कित्याक तो बरवसो, तो भावार्थ आमकां जैता कोण पावयता. तर बरवशान भावार्थान आमी समीची स्तुती करया. आमचें जिवीत सगळें जेजूक भेटोवन दिवया. आमचें कुटुंबां, आमचें घराणें सगळें जेजूक भेटोवन दिवया. आमची सगळी जिणी सगळे जेजूक समर्पण करून दिवया. आनी वरत्या मोगान वरत्या सगळें देवाची स्तुती करया, देवाक अर्घ दिया. कित्याक म्हजो बरवसो जेजू जावन आसा, म्हजो भावार्थ जेजू जावन आसा. तर आमच्या समेस्त तसो भावार्थ जेजूचेर विश्वास दवरून आमी ताचेर बरवसो दवरून हे सोबीत गीत गावन देवाची स्तुती आमी करया, देवाक आमी अर्घ दिवया. हालेलुया, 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 हालेलुया. रे रे करे करिया ला करे माले रखला रे दे सदर दे शेदर दे हालेलुया, हालेलुया, हालेलुया. യേശുവേ സ്തോത്രം, യേശുവേ വന്ദനം, യേശുവേ ആരാധന, യേശുവേ മഹിമ. ഹല്ലേലൂയ, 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 ഹല്ലേലൂയ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. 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 ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. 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 ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನೂರಕ್ಕೆ ನೂರರಷ್ಟು ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ. ನೂರಕ್ಕೆ ನೂರರಷ್ಟು ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ. ಮನುಷ್ಯರ ಮುಂದೆ ತಲೆಬಾಗಿ ಹೋಗದಂತೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಸಂತೋಷಗೊಳಿಸಿಯಪ್ಪ. ಮನುಷ್ಯರ ಮುಂದೆ ತಲೆಬಾಗಿ ಹೋಗದಂತೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಸಂತೋಷಪಡಿಸಿಯಪ್ಪ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. ನಿಮ್ಮನ್ನಲ್ಲದೆ ಯಾರು ನನ್ನ ಹೆತ್ತುವ, ಅದ್ಭುತ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ. ನಿಮ್ಮನ್ನಲ್ಲದೆ ಯಾರು ನನ್ನ ಹೆತ್ತುವ, ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಅತಿಶಯ ನಡೆಸಿಯಪ್ಪ. ಐಶ್ವರ್ಯತನವು ನಿನ್ನಿಂದ
ದೊರೆಯುವುದು. ಆಳ್ವಿಕೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಮಾರ್ಗದಿ ನಡೆಸಿಯಪ್ಪ. ಐಶ್ವರ್ಯ ಧನವು ನಿನ್ನಿಂದ ದೊರೆಯುವುದು. ಆಳ್ವಿಕೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ, ಮಾರ್ಗದಿ ನಡೆಸಿಯಪ್ಪ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ಓ ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನಿಮ್ಮನ್ನೇ ನಾ ನಂಬಿರುವೆ, ಅದ್ಭುತವ ನನಗೆ ಮಾಡಿಯಪ್ಪ. ನನ್ನ ನಂಬಿಕೆಯೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ, ನನ್ನ ಬಲವೇ ನಿಮಗೆ ಸ್ತೋತ್ರ. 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. सगळे आम्ही फ्री प्रेजेस दिव्या दिव्याचे जने उपयोग करूया. गिफ्ट ऑफ टंग्स यूज करूया. आम्ही गट्ट जळ्या देवाची स्तुती करूया, महिमा दिव्या. उरे रे करे करिया लंबर मला रे फल वर दगे चंदर हालेलुया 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 हालेलुया. उरे रे करे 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 जीसस थैंक यू लॉर्ड थैंक यू लॉर्ड थैंक यू लॉर्ड थैंक यू लॉर्ड प्रेज द लॉर्ड. ग्लोरी हर गांध का जैसे महिमा का जैसे क्लब का जैसे वंदन का जैसे वैभव का जैसे शद्र का जैसे शद्र रकल वर दगे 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 माइट चना डिग्ला जैसे वीडियो फायर. उरे रे करे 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 जीसस थैंक यू लॉर्ड. उरे रे करे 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 जीसस पावर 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 द माइटी पावर लॉर्ड जीसस. उरे रे करे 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 जीसस थैंक यू लॉर्ड. रुखल वर दगे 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 रुखल वर दगे Thank you Lord, thank you Jesus. anoint us Lord with your fire Lord. The might cannot fall upon them Lord. We worship you, praise your name Lord Jesus. Praise your name, we praise your name, we praise your name. Thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Praise you Lord, glory, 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 glory. देवाने केले उपकार दोन चिंतून पळे म्हणटा पवित्र पुस्तक. तुझे जिवितान देवान केल्ली अद्भुतां, तुझे जिवितान देवान केल्ले ते उपकार, ताणें तुका राखलेली घडीतां जायतीं आसात आमच्या जिवितान. हे घडीभर आमचे फाटलें जिवीत चिंतून पळया. देवान खंय पुरा आमच्या संगत आसलो, खंय सगळ्यान आमी येताना आमकां तो राखतालो, सांबाळटलो. आमकां कळीत नासलेले बरी आपली दया माया आमकां ताणें दाखयल्या. काकुळतीच्या सागोरांत ताणें आमकां बुडोवन दवरलां, नाजाल्यार आज आमी जिवंत आसते ना. एक घडी सयत देवाची काकुळत आमचे तावन काडल्यार आमी जिवंत आसूंक सादत ना. तसली काकुळत देवान निरंतरी आमचे वयर देवयल्या आनी ती काकुळत आमकां सदांच आसा. देखून आमी देवाक स्तुती करूंक जाय, देवाक अर्गां दिवंक जाय. कित्याक आमी कितलेंय देवाक आमी अर्गां दिल्यार तें उणेंच म्हूण सांगता पवित्र पुस्तक. जिराकाचो ग्रंथ सांगता तुमच्या जिवितांत तुमी अर्गां दिवन खंडीत कंप्लीट करूंक शकचे नात. कित्याक कितलीं अर्गां दिल्यार ती उणींच, कित्याक देवान केल्ले उपकार ताचे की चड आसात. देखून ताच्या महिमे खातीर आमी ताची स्तुती करता, अर्गां दिता. हो शुक्राचो दीस आमकां सदांच सांगता मेळचो दीस. झूम मारिफात आमी सांगता मेळटा. देखून देवाचें उतर सांगता हांव पयल्ले साबार आसात आपोवणें दिल्लें. आमी मस्त जाणांक आपोवणें दिलां. सादारण एक 600 जाणांक आपोवणें दिता आमी एक हप्त्यान, पूण 600 एक 30 जाण तरी हजर जातात. ही देवान पळय विंचून काडल्यात. थोड्यांक आपयल्ले साबार आसात, विंचून काडले थोडेच. पूण देवान एक वर्तें भाग आमकां आज दिला. ह्या ऑनलायनीर जाल्यार देवाक आमी अर्गां दिवची, देवा स्तुती करची, एकामेकाक आमकां कनेक्ट करचें. इतलें बऱ्या मिडियाची सवलताय देवान आमकां फावो केल्या. ही सगळी आमी बऱ्याक गळसीताय आसा. तर ती एक
खंडीत देवाक एक संतोष हाडची घडीत ही जावन आसात. कित्याक ह्या मिडिया मारिफात जायते वायट करता जाल्यार ताचे की तमाशान बरें घडता ह्या मिडिया मारिफात. देखून देवाचे उतर सांगता कितले पातक संवसाराचे सडले गी तितलीच दमाशान ताचे की वर्त्या दमाशान देवाची खाकुळती सडली म्हणटा. तर कितले पातक सडटा तितली देवाची खाकुळत संवसारान सडटा. देखून आमी त्या खाकुळतींत आसाव. देखून आमी हेजो सुरक्षीत आसाव. आमकां अत्यंत वायट आमच्या जिवाक लागूं ना. कित्याक आमकां सुरक्षीत देवान राखलां आनी सांबाळलां. देखून वर्थे मोगान वर्थे संतोषान देवाची आनी आमी स्तुती करया. कित्याक आमकां सुटका दिल्ली जेजून मात्र. दुसरे कोणेय आमकां सुटका दिवंक सांगता तो मात्र एकलो सुटका दिवचो देव जावन आसा. तत्व जावन आसा. कित्याक तो आमचो लिडर आमकां सुटका दिवंक आमकां ताजे सांगता रावण तो गवळी शेळयांक राखता आनी सांबाळटा. एकच एक शेळी पाड जावन नजो एकच एक खंयच्याय वायटाक शेळी ग्रासून वचून नजो म्हणल्यार सुरक्षीत आमकां रक्षण दिवन सुरक्षीत आमकां सुटका दिवन ताणें आमकां राखलें आनी सांबाळलां. देखून आमी देवाची भुरगीं ताच्या रक्तान आमकां ताणें नितळ केला. ताच्या पवित्र आत्म्यान आमकां ताणें अभिषेक केला आनी आमकां सुटका दिल्या. सैतानाचे कोटे सगळे ताणें भस्मून उडयलां पवित्र आत्म्याच्या उच्यान. आनी कश्टांत नसतात देवान आमकां राखलां सांबाळलां आनी सगळ्या रिणांत आमकां देव भायर काडटी आसा. देखून आमी सुरक्षीत आसा संतोषान देवाची स्तुती आमी करया. देवाक आमी अर्गां दिवया. ताची महिमा आमी वाखणया. ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲ್ಲಿ ಇರುವನು. ಓ ಎಂತ ಆನಂದ. ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲ್ಲಿ ಇರುವನು. ಓ ಎಂತ ಆನಂದ. ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲ್ಲಿ ಇರುವನು. ಓ ಎಂಥ ಆನಂದ. ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲ್ಲಿ ಇರುವನು. ಓ ಎಂಥ ಆನಂದ. संतोषान आमी स्तुती करया. देवाक अर्गां दिवया. जाता जाल्यार ताळयो पेटोवन आमी घरच्या घरांनीच देवाची स्तुती करया. ताळयांचो आवाज तुमच्या घरांत भरून ओमथो न्ही. ही एक वायटाचे शक्त तुमच्या घरांत तुमच्या कुटुंबांत ते पयस वचून न्ही. देवाची स्तुती करतना देवाचो भाग्यवंत हात तुमच्या घरांनी तुमच्या कुटुंबांनी तुमच्या जिवितांत ह्या वेळार आशिर्वाद दिवंक तो उबारलेलो आसूं न्ही. ताची महिमा परगटलेली आसूं न्ही. ನಾನು ಹಾಡಿ ಹರ್ಷಿಸುವೆ ಕುಣಿದಾಡಿ ಸ್ತುತಿಸಿ ನಲಿವೆ. ನಾನು ಹಾಡಿ ಹರ್ಷಿಸುವೆ ಕುಣಿದಾಡಿ ಸ್ತುತಿಸಿ ನಲಿವೆ. ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಓಡಿ ಸಾರುವೆ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಓಡಿ ಸಾರುವೆ. ನನ್ನ ಯೇಸು ಜೀವಿಸುವ ನನ್ನ ಯೇಸು ಜೀವಿಸುವ. ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲ್ಲಿ ಇರುವನು. ಓ ಎಂತ ಆನಂದ. ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲ್ಲಿ ಇರುವನು. ಓ ಎಂತ ಆನಂದ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್
ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ताजे तावन पयस केल्ल्या एका शेलयेक ताणें सोडी नासतना सोदून वचून फाटीं सो देव इतलो मोगाळ जेजू आमचो जावन आसा आमी वायट हातावन पयस गेल्ल्या वेळार वायटान दसून देवातान पयस केल्ल्या वेळार आमकां सोदून आयिल्लो जेजू आमकां कशें हाडलां म्हूण आमकां हर एकलें आमकां कळीत आसा हर एकल्याच्या जिवितान जेजू आमच्या जिवितान कसो आयलो आमकां ताणें कशें हाडलें फाटीं म्हणलें कळीत आसा त्या वेचीक पद्दा बरी आमी पयस गेल्ल्या पूण आज त्या जेजूच्या वेंगेंत आसांव जाल्यार तेच्या मोगांत आसांव जाल्यार ही देवाची महिमा न्हय गे त्या महिमे खातीर आमी देवाक अर्घ दिवया स्तुती करया त्याची महिमा आमी विशेष तरेन आमी ह्या गीताद्वारे आमी गावया ನನ್ನ ಹುಡುಕಿ ಓಡಿ ಬಂದ ಸಂತೈಸಿ ಅಪ್ಪಿಕೊಂಡ ನನ್ನ ಹುಡುಕಿ ಓಡಿ ಬಂದ ಸಂತೈಸಿ ಅಪ್ಪಿಕೊಂಡ ನನ್ನ ಪಾಪವೆಲ್ಲ ಅಳಿಸಿ ನನ್ನ ಪಾಪವೆಲ್ಲ ಅಳಿಸಿ ಹೊಸ ಮನುಷ್ಯನಾಗಿ ಮಾಡಿದ ಹೊಸ ಮನುಷ್ಯನಾಗಿ ಮಾಡಿದ ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲೇ ಇರುವರು ಓ ಎಂತ ಆನಂದ ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲೇ ಇರುವನು ಓ ಎಂತ ಆನಂದ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಪ್ರೇಮಾಭಿಷೇಕದಿಂದ ನನ್ನ ತುಂಬಿ ದಿನವು ನಡೆಸಿ ಪ್ರೇಮಾಭಿಷೇಕದಿಂದ ನನ್ನ ದಿನವು ನಡೆಸಿ ಸೈತಾನನನ್ನು ಗೆಲ್ಲಲು ಸೈತಾನನನ್ನು ಗೆಲ್ಲಲು ಅಧಿಕಾರವನ್ನು ತಂದ ಅಧಿಕಾರವನ್ನು ತಂದ ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲೇ ಇರುವನು ಓ ಎಂತ ಆನಂದ ಬಿಡುಗಡೆ ನಾಯಕ ಜಯವನು ಕೊಡುವನು ನನ್ನಲೇ ಇರುವನು ಓ ಎಂತ ಆನಂದ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ Hallelujah, amen. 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 Discover spirit will be defeated and disconnected right now. In the name of Jesus, we bind all the power of the darkness. We nullify that power right now in the name of Jesus. Go out from them right now. In the name of Jesus, we bind all the sicknesses. In the name of Jesus, whatever the way they entered in their life will be defeated and disconnected right now. We cancel all the powers of the darkness right now. Cancel your powers right now. In the name of Jesus Christ, hallelujah. Hallelujah, amen. Hallelujah, amen. Hallelujah, amen. Hallelujah,
ಆಮೆನ್ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 Thank you Jesus. Worship you, Lord. Adore you, Lord. We love you, Lord. Aradhan to Kapa, Aradhan to Kajes, Aradhan to Kapa, Mahima to Kapa, Mahima to Kajes, Mahima to Kapa, Oglap to Kapa, Oglap to Kajes, Oglap to Kapa, Jai Jai to Kapa, Jai Jai to Kajes, Jai Jai to Kapa, Hosanna to Kapa, Arsila Zam Poitratma, Hallelujah, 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 Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. देवाच्या उतरे सांगता जो कोण म्हजे अर्सीन येता नितळ म्हण असो नितळ काळजाचो हांव ताचे थंय हांव सदांच सची येता म्हणून देखून आज आमी मागया येसान आमकां आमी समर्पण कर दिवया आमचे जिवीत समर्पण कर दिवया आमची सलवणी आमचे निरासपण जे कोणाक रिणाचे भार आसा ते सगळे समर्पण कर दिवया ह्या कोविड-19 कोण पुरो कश्टांत आसात त्या लोकांक आमी समर्पण कर दिवया पिडेस्तांक विशेषण समर्पण कर दिवया आयचे सगळ्या कश्टांत मरण पावल्यांक मरणाच्या थंडीत असलेल्यांक सगळ्यांक पिडेस्तांक आनी प्रत्येक जण ICUंत असलेल्या सर्व लोकांक समर्पण कर दिवया ह्या पिडे वरवीं विशेषतन पयशांचे अडचणेंत कश्टान ट्रिटमेंट करूंक तांक नासतना आमच्या भारत देशांत जायतो लोक मरता मरण पावता कितेंय आसा जाल्यार ते आमी सोम्याक समर्पण कर दिवया हे सगळें बदलावन करूंक देवाक मात्र साध्य आसा आमच्यान कितेंच करूंक साध्य ना देखून सगळे आमचे पातकां एक गडीभर वळखून काण घेवया नितळ मनाचे नितळ काळजाचे जावन देवाक आराधन करूंक जाय म्हणून देव आमकां उलो दिता देखून आमचे सगळे चिन्नान शब्दान करण्यान केल्ली सगळीं पातकां हो गडीभर वळखून काण घेवया दोळे आमचे दांपया दोनयात आमच्या काळजाचेर दवरया नितळ मन नितळ काळीज एक रसून दी देवा म्हणून मागया एझेकियल प्रवाद्याच्या पुस्तकामध्ये वा जेजून सांगले देवान सांगलेली उतरां आसा एक नितळ काळीज हांव तुमकां रसून दितलो तुजे पत्राचें काळीज हांव काडटलो आनी मासा रक्ताचें काळीज हांव तुका दितलो म्हणून देखून ही काळीज आमकां देवान दिवंक खंयच्यान रितीनी ह्या संवसाराच्या सर्व आशा आकांक्षेक लब्धन पडोवन कितें म्हणी आमची काळजां धारून जाल्लीं आसा जाल्यार ती मोवाळ करूंक आमी मागया पातकां ओळखून काण घेवन एक नितळ जिणी आमी जिवंक फुडें सरया एक आमी निर्धार काण घेवया जी कितें आमी पातकां करता दिसान दीस म्हणल्या बरी ती आमचे तान पयस वेच्या खातीर ज्या पातकाक आमी खंयच्यान एंट्री जावंक लायसन्स दिलां त्या लायसन्स कॅन्सल करा ह्या वेळार बायंड करा ते ब्रेक करा सगळे पातकाचे समय सगळे सुकोवंक एक नितळ मन एक नितळ काळीज रसून दी देवा म्हणून आमी मागया आनी सर्व आमच्या मालगड्यांक आमच्या पुर्वसांक आमच्या आवय बापाय आमच्या भाव भयणी आमच्या कुटुंबाच्या सरसान्यांक जेजूक भेटोवन दिवया आमची भुरगीं जो कोण भायल्या गांवांनी आसात कश्टांत आसात तांच्या खातीर काम नासतना आसात निरासपणांत आसात जीवघात करूंक प्रयत्न करतात जीवघाताची चिन्नां मतीं जातात असल्यांक सगळ्यांक एकेडीभर जेजूक समर्पण कर दिवया आनी सगळ्या आमच्या कुटुंबाच्या सगळ्यांच्या तर्फेन आमी जेजूक आराधन करया ताची स्तुती करया ताची आमी महिमा गावया ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಎತ್ತಿ ಆರಾಧಿಸುವೆನು ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಎತ್ತಿ ಆರಾಧಿಸುವೆನು ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧಿಸುವೆನು
ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. या कुर्सार आमच्या खातीर उमकळून 3 किळ्यांनी त्या कुर्सार खिळावन ताका आसताना आमच्या खातीर और एक कस्त सोसूंक कुडीर एक जागो नासलेलो, घाई नासलेलो ताच्या जिवार इतले पुराय कस्त सोसून आमच्या खातीर प्राण केल्लो देव. तुजो कितलो मोग करता म्हज्या भावा, म्हज्या भयणी. ताका तुझ्या जिवितांत काणगे आणि तुका ताच्या जिवितांत ताणें जागो दिला. तुझे कष्ट अणवार पिडाशडा ताणें कुर्सार बावयल्या. तुझे खातीर तो घायला, तुझे खातीर तो कुर्सार उमकळला. तुवें संवसारांत समाधानान जियेचे, संतोषान जियेचे, माये मोगान जियेचे, एकवटान जियेचे, वायटाच्या सत्तेचेर तुवें जैत वरेचे म्हणून सगळे तुझे शिक्षा ताणें काणगेल्या. ताच्या कुर्सा वरवीं आनी ताच्या गाया वरवीं आमी बरी जाल्या म्हणटा पवित्र पुस्तक. तर आमी मागया ह्या वेळार, ह्या आराधनाच्या वेळार मागया तुमचे कश्ट अणवार सगळे जेजून वयल्यार जाल्यार तुका आज सुटका दिता तुका. तुजी पिडा शिडा ह्या वेळार काडटा, ह्या वेळार तुजे तें असलें निरासपण सलबोनी तुजे ताण पयस करता. त्या कुर्सायल्या जेजूक एक घडीभर तुज्या मोतींत हाड, तुज्या काळजांत हाड. जिवितांत त्या कुर्साक मान दी, गौरव दी आनी तुजे खातीर गायल्लो, तुजे खातीर कुर्सार उमकळ्ळो जेजू आज तुका सुटका दिता. ಆಗೋರ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ನನಗಾಗಿ ಜಡಿಯಲ್ಪಟ್ಟೆ, ನನಗಾಗಿ ಜಜ್ಜಲ್ಪಟ್ಟು ನಿನ್ ಪ್ರಾಣ ನೀಡಿದೆ. ಆಗೋರ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ನನಗಾಗಿ ಜಡಿಯಲ್ಪಟ್ಟೆ, ನನಗಾಗಿ ಜಜ್ಜಲ್ಪಟ್ಟು ನಿನ್ ಪ್ರಾಣ ನೀಡಿದೆ. ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. ಯೆಹೋವ ಹೀರೆಯಾಗಿ ಅಗತ್ಯವ ತೀರಿಸಿದೆ, ಯೆಹೋವ ನಿಸ್ಸಿಯಾಗಿ ಜಯವನ್ನು ನೀಡಿದೆ. ಯೆಹೋವ ಹೀರೆಯಾಗಿ ಅಗತ್ಯವ ತೀರಿಸಿದೆ, ಯೆಹೋವ ನಿಸ್ಸಿಯಾಗಿ ಜಯವನ್ನು ನೀಡಿದೆ. ಯೆಹೋವ ಶಮ್ಮ ನೀನೆ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಿಂತಿರುವೆ, ಯೆಹೋವ ರಾಫ ನೀನೆ ಆರೋಗ್ಯದಾಯಕನೇ. ಯೆಹೋವ ಶಮ್ಮ ನೀನೆ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಿಂತಿರುವೆ, ಯೆಹೋವ ರಾಫ ನೀನೆ ಆರೋಗ್ಯದಾಯಕನೇ. ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ,
ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ. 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 Thank you, Jesus. अर्घांत Jesus, महिमांत Jesus, अगलाफ्त Jesus, वंदनत Jesus, वैभवत Jesus, आराधनात Jesus. Thank you, Jesus. ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಸಕಲ ವೈಭವಾಂತ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು, ಸಕಲ ಗೌರವ ಸ್ತುತಿ ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಸ್ತುತಿ करता हूं बाबा. ಎಲ್ಲ ಮಹಿಮೆಗೂ ಘನತೆಗೂ ಯೋಗ್ಯನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮನ ತುಂಬಿ ಆರಾಧಿಸುವೆನು. Yes Lord. ಎಲ್ಲ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೂ ಗೌರವಕ್ಕೂ ಪಾತ್ರನು ನೀನೇ, ನಿನ್ನ ಮೇಲೆ ಆರಾಧಿಸುವೆನು. ಅಭಿಷೇಕ ಪ್ರತ್ಯೇಕ ಅಭಿಷೇಕ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ, ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ.
नीलास्पॉन त्यांचे दान पैसे सनी सलमणी त्यांचे दान पैसे सनी जेसूच्या पवित्र नामात आशीर्वाद पडो हर एकल्याचेर आशीर्वाद पडो जेसू तुझे दैविक सकत वाळे जेसू आणि भोग हर एकल्याक पाऊस जाऊन द्या वेळा तुझ्या अंसरपणी अनॉइंटिंग हर एकल्याक मिळवून दे जेसू अभिषेक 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 आराधिಸುವೆ open up your floodgates ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಓಲಿಯರ ಬಾಬಾ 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 ಆರಾಧಿಸು ಯೇಸು Thank you, Lord. Thank you, Jesus. Touch Jesus. Touch. Heal them, Lord. Set them free, Lord Jesus. Every bondages will be broken right now in the name of Jesus. Every evil power from the houses defeated and disconnected right now in the name of Jesus. The anointing will fill in the heart and mind and soul. ಯೇಸುವೇ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಆರಾಧಿಸುವೆನು ನಿನ್ನ ಯೇಸುವೇ Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Lord. दवा का मेहर गांधी भी हमका दिल लेते अभिषेक